खबर 36 म आगू बाढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे बिलासपुर जिला ले, जहां एसीबी के टीम ह पटवारी ला रंगे हाथ रिश्वत लेत हुए गिरफ्तार करे हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन बिलासपुर जिला ले, जिहां एसीबी के टीम ह पटवारी ला रंगे हाथ रिश्वत लेत हुए गिरफ्तार करे हे। तो बिलासपुर के हे ये मामला। आप मन ला बता दन कि पाछू कुछ दिन पहली ही बेमेतरा म महिला पटवारी के द्वारा रिश्वत मांगे गए रहिस हे, जेमा कार्रवाई करत हुए एसीबी के टीम ह रंगे हाथ पकड़े रहिस हे। अब एक अउ मामला आगू आए हे बिलासपुर जिला ले, जिहां पटवारी ला एक बार फिर से रंगे हाथ गिरफ्तार करे गए हे, रिश्वत लेत हुए गिरफ्तार करे गए हे। पूरा मामला बिलासपुर जिला के अंतर्गत रतनपुर के पटवारी हल्का नंबर 37 के हे, जिहां पटवारी द्वारा रिश्वत के मांग करे गए रहिस हे काम कराए बर। एकर बाद प्रार्थी के द्वारा एसीबी म शिकायत करे गइस अउ एसीबी ह रणनीति बना के पटवारी ला रंगे हाथ गिरफ्तार करे हे। यही बारे म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर रतनपुर ले गुरुदेव सोनी। गुरुदेव जी, का कुछ हे ये पूरा मामला? आज के मामला ये हवय, रतनपुर करियापारा निवासी नजरुद्दीन अंसारी, जी, फिर पटवारी अमर धायर द्वारा पहले तो नक्शा खसरा के नाम से पैसा मांग करे गई, जी, फिर नामांकन प्रमाण पत्र के नाम से 5000 के मांग फिर से करे गई। तो प्रार्थी परेशान होकर एक शिकायत एंटी करप्शन ब्यूरो विभाग ला कर दे गई। जी, जी। जेमा पूर्व नियोजित प्लान के अनुसार एंटी करप्शन ब्यूरो टीम ह पटवारी ऑफिस के बाहर पहले ले मौजूद हो गई। जी। ओकर बाद शिकायतकर्ता द्वारा पटवारी द्वारा मांगे गए राशि 4000 रुपया के जैसे ही पटवारी के हाथ में दी, तो जी। ठीक वही बेरा में प्लान के अनुसार एंटी करप्शन ब्यूरो टीम ह 4000 रुपया के साथ पटवारी ला रंगे हाथों पकड़ ली और अपन कार्यवाही में जुट गई। जी। जी गुरुदेव जी, एक अउ बात जो आघू आथे वो ये है कि आजकल जम्मो जो चीज है वो ऑनलाइन हो चुके हैं, चाहे नकल के बात करी तो ओहू हा ऑनलाइन हमला प्राप्त हो सकथे। तो पटवारी के द्वारा आखिर का बात के पैसा मांगे जाथे? ये पटवारी से तो पूरा रतनपुर के जनता परेशान है। जी। रतनपुर के इतिहास में पहली पटवारी ऐसे है, जेन हर काम के में पैसा के मांग करत रहे। जी। कोनो भी व्यक्ति अपन जमीन संबंधी मामला के निराकरण करे बर इकट्ठे जाए तो बिन पैसा के काम नहीं होवत रहे। यहाँ तक के यहू तक घलो जन चर्चा में है कि लइकन मन के जाति निवास प्रमाण पत्र के एवज में घलो पैसा के मांग करे जात रहे। जी। तो कहे के मतलब ये है कि जो क्षेत्रवासी मन हे, ओमन काफी समय ले परेशान रहिस हे ये पटवारी बर। गुरुदेव जी, अभी पाछू दिन के अगर बात करें तो बेमेतरा में भी आकांक्षा मेमन नाम के जो एक महिला पटवारी है, ओकर ऊपर कार्रवाई करे गइस, रंगे हाथ एसीबी के टीम हा गिरफ्तार करिस हे। आप मन ला का लगथे कि ये जो एसीबी के द्वारा ताबड़तोड़ जो कार्रवाई करे जा सकथे, करे जात हवय, तो एकर कुछ असर पड़ही? हाँ, एकर असर तो पड़ही, काहे कि आजकल ये राजस्व विभाग में पटवारी मन के हर जगह ये मामला प्रकाश में आवत है कि एकर द्वारा बिना पैसा के कहीं कोई काम नहीं करे जात, जेकर से पूरा क्षेत्र के जनता परेशान हो चुके है। जी, तो बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव जी, ये पूरा जानकारी बर। तो पटवारी के द्वारा रिश्वत मांगे गइस, रिश्वत मांगे के बाद रंगे हाथ एसीबी के टीम के द्वारा गिरफ्तार करे गइस। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।